जानू जी या मजाल क्यों तो मुझे भाई के कत्ल करे जेकॾहिं जानू त लाश मां कुत्तनि खां खारायुमि त पोइ नालो बि जगैस खान आहे जगैस खान। बाबा साईं जानू के एतरी हिम्मत ही ना है या सब हशमत खान जी चाल है चाल। हशमत खान हाणे न बची सघंदो मां पाण पंहिंजे हथनि सां हुनखे मौत जी निंड सुम्हारींदुसि मौत जी निंड। कसम है सोने रब जो दुनिया जी का भी ताकत जाफर खान के बचाए न सकती। हाँ बचाए न सकती। जानू असां तो सा गड आहियूं कोई जिंदगी रहे न रहे तुझे लाए सिर भी हाजिर आ तो ता जिंदगी कुर्बान आ। जानू जिंदगी तुझे कम अचे बाक़ी बे छा खपे हिन जो छा थींदो। मां भी तव्हां सां गॾु हलंदसि सच्चाई ऐं बुराई जी जंग में मां भी तव्हां सां गॾु आहियां। न रेशमा न जानू एतिरो कमज़ोर न है जो जंग में औरतुनि जो सहारो वठे। पर मां भी तोसां गॾु हलणु थी चाहियां मुझे जीअण मरण तोसां आहे तोसां। रेशमा मुझी जिंदगी जो मकसद जाफर खान जो मौत है मौत। रेशमा मां तोसां वाइदो थो कयां त इन जंग में बची वियसि त सॼी जिंदगी तोसां रहंदुसि पर जेकॾहिं मारिजी वियसि मुते मयार न ॾिजाए। कमदार हिन खे वठी वञी तो फिकर न कर मां हिन खे वठी थो वञा। जानू मां तुझी आहियां ऐं तुझी रहंदसि मां तुंहिंजो मरण घड़ीअ ताईं इंतज़ार कंदसि। चलो अल्लाह भाई मजबूर आशिक मजबूर भली केॾो भी कंधार हुजे।